असांजी सिंध जेका सदियनि खां ॾात ऐं सकाफ़त जो मर्कज़ रही आहे, सिंध जेका पंहिंजे मदनी ऐं क़ौमी वसीलनि सबबि सॼी दुनिया में मशहूरु आहे। हीउ अज़ीम सिंध जो हिकु जिप्सी यानी लाॾाण कबीलो आहे जेको रोज़ानो हिकु ॻोठ खां ॿिए ॻोठ ताईं गॾा गाॾियुनि ते सफ़र करे थो ऐं हर रोज़ु हर ॻोठ में पंहिंजा ख़ीमा खोड़े उनखे पंहिंजे ॻोठ बनाए उते रहणु लॻे थो। हफ़्तो हिकु ॻोठ में त हफ़्तो ॿिए ॻोठ में वञणु इन्हनि जी क़बाइली रिवायत आहे। सुबुह जे सिज जे किरण निकिरण सां ई हिननि जूं औरतूं ॻोठनि जे घरनि में वञी चूड़ियूं छला ऐं एयरिंग विकिणे उन मां हासिलु कयल मोड़ी मां अटो वठी न सिर्फ़ु पंहिंजो बल्कि पंहिंजनि ॿचनि ऐं ॿिए घर जे भातियुनि जो गुज़र बसर कनि थियूं। हीउ जिप्सी फ़नकार मिस्री भील आहे जंहिंजे हथनि जी आङुरियुनि में ॾात जा अहिड़ा त ख़ूबसूरत रंग ऐं राग समायल आहिनि जिन खे हू जॾहिं हारमोनियम ते छेड़े थो त ॿुधंदड़नि ते हिकु क़िस्म जो सहर तारी थियो वञे। कबीलो या इन जहिड़ा ॿिया कबीला महज़ रुॻो कबीला न आहिनि पर इन्हनि कबीलनि में अहिड़ा बि ॾात धणी बि आहिनि जंहिं ते हमेशह सिंध खे नाज़ रहियो आहे। पर गुमनामी जी ज़िंदगी घारींदड़ हिननि ॾात धणियुनि जी सार न लहण सबबि इन्हनि जी ॾात सिर्फ़ु पाण ताईं महदूद थी वई आहे। कुझु माना चूड़ियूं वूड़ियूं खपाईंदा आहियूं, कुझु मिड़े रांदि को ॾियो वरी उन जो गुज़र कंदा आहियूं, वरी पंहिंजी मज़ूरी कंदा आहियूं। मिस्री भील जे हारमोनियम जे सुरनि खे ॿुधण खां पोइ केरु चवंदो त को हीउ नंढो फ़नकार आहे। फ़नकार त फ़नकार ऐं उन्हनि में हिकिड़ी ॻाल्हि आहे त हिकिड़नि जो आवाज़ु आहे, उनजो जेको आवाज़ में दर्द आहे, हिन जे हथनि आङुरियुनि में दर्द आहे जेको पंहिंजो जॾहिं हू राग करे थो त उनजे आङुरियुनि मां जेको दर्द माण्हुनि ताईं पहुचे थो उनजो जो भई उहा ॿी ॻाल्हि आहे त मिस्री जेको सो मीडिया में न अची सघियो आहे। मिस्री जेको सो उहो इन करे जे हीउ तमामु जिप्सी जेके कबीलो आहे हिन जे हिकिड़ी जॻह या ॿी जॻह ताईं लॾ पलाण हिन खे जेको सो मुआशिरे जी तमामु हिकिड़ी दज़िल कबीले सां तालुक़ु रखे थो। भील तोड़े उनजे ख़ानदान जी माली ऐं समाजी हालति तोड़े हिन जी ॾात असांजे समाज लाइ हिकु सवालिया निशान आहे त असांजे मुआशिरे में हिननि जिप्सियुनि ऐं ॾात धणियुनि लाइ का बि जॻह न आहे। इन ते असांखे तोड़े असांजी सरकार खे ज़रूरु सोचणु घुरिजे। कैमरामैन ख़ादिम हुसैन कोरे जी सां गॾु अब्दुल रशीद सुमरो।